ये होता भाई भाई का प्रेम। एक बार वापिस गळे मिलो तो, कांई तो आगो राशन कार्ड भेळो हुई तो। देखो, प्रेम देखिएगा, यहां मिलता प्रेम। कभी अंग्रेज को आपने गले मिलते देखा? पुष्कर में गोरिया फिरे ना राते हो केरा। देखियो आप, अंग्रेज ने कदी गळे मिलता ने देखियो? जाणे ही कोनी। क्योंकि वह पैसा है प्रेम, और प्रेम कोई होलसेल दुकान पर नहीं मिल्या करे, प्रेम मिले आदमी के घट में। देखो प्रेम, देखो इनका, बात राम लखन का प्रेम। ये होता भाई भाई का प्रेम। यदि भाई आपके साथ में है, एक चीज मेरी अभी 2-4 दिन पहले वायरल हुई थी, यदि आपके साथ भाई है, पैसा नहीं है, तो आप दुनिया के सबसे बड़े करोड़पति हैं। भाई है साथ में, परिवार है साथ में, पैसा नहीं है, आप दुनिया के सबसे बड़े दौलत वाले व्यक्ति हैं। और पैसा तो है लेकिन परिवार और भाई आपके साथ में नहीं है, ओम डिगना की नजर में सबसे बड़ा देवालिया है। उसको नमक की थैली उधार नहीं मिलती बाजार में, क्योंकि उसका परिवार और भाई साथ में नहीं है। यदि भाई आपके साथ में, क्योंकि राम जी रे हाथे भाई हो जणे लंका जीत ली और रावण के खिलाफ भाई हो जणे लंका गई परी। इसलिए भाई से भाई मुंह मत मोड़ना कभी भी। ये चीज ध्यान में रखना हमेशा, भाई तो भाई होता साहब। देखो प्रेम, एक बार पाछा गळे मिलो, ये प्रेम है। ये कोई आपस में हिंदी रा नंबर नहीं बांट रिया, आ कोनी कि सप्लीमेंट्री बांट रिया, फर्स्ट डिवीजन से पास हो गया, धन्यवाद। एक बार पाछा। देखो प्रेम देखो, 20 बार लुड़ाओ। यही तो बोलते हैं ना मारवाड़ी खून। राजस्थानी है आप? राजस्थानी हो? राजस्थानी हो तो नहीं? पाछा। इन दुनिया में आया हां तो कुछ किए बगैर यदि चल्या जावांला तो दुनिया आपां ने याद कियां करेला? जावे तो वो ही आदमी है जो रेलवे स्टेशन माथे कटरो रेल्योड़ो होतो है। जाणा तो उसका भी है, जाणा अपणा भी है, लेकिन कुछ करने जाए, दुनिया पीछे याद करती रहे। यो संसार है आवण जावण को, यो संसार है मेळो आवण जावण को, यां आणे जाणे की रीत। अरे ऐसी करनी कर जाओ, दुनिया लारे गावे आपणा गीत। एड़ो कर्म करन जावे। आज 950 साल पहली तेजाजी हुए, ऐसो कर्म कर चल्या गया, दुनिया आज म्हारो नाम लेवे सत्यवादी वीर तेजाजी महाराज रे। किता सालां पहली पाबूजी राठौड़ हुआ, गायां वास्ते आपरा प्राण न्योछावर करया, बांरो दुनिया नाम लेवे वीर पाबूजी महाराज, वीर बीगोजी महाराज, वीर दुर्गादास, महाराणा प्रताप, कर्माबाई, राणाबाई, फूलाबाई, मीराबाई, रूपाबाई, श्रीयादे माई, कित्ती बायां हुई धरती माथे, जका आपरा भगवान रा गुण गाय, यश गानो, भगवान ने राजी कर, प्रेमा भक्ति रे मांय लीन कर, और आपरे हाथों 1.25-1.25, 12-12 मण खींच जिमा दियो। नागौर है साहब, ये परबतसर है, ये नागौर RJ 21 है। यहाँ सब मुमकिन है, एक भी चीज नामुमकिन नहीं है। भगवान ने बुलाणा हुवे तो मिनट में घरां बुला ले। आपरो तो बहुत बड़ो भाग है कि थारो जन्म ही नागौर जिला में वियो। यार भाग तो म्हारा ही चोखा कि म्हारो भी एक खेत नागौर में आवे, मने भी गोता मेड़ता में खाणा पड़े। तो थारा और म्हारा कर्म इतना चोखा है कि भगवान आपणी धरती माथे आया। हेलो मारता ही भगवान हाजिर हुई जा, हमज लेणो आपांरो जन्म चोखी जगह माथे वियो है। आज ज्यादा दूर नहीं है, कालवा गांव, मकराणा के पास में कालवा गांव। इतिहास ई चीज रो गवाह है कि भगवान चार भुजा रो नाथ ठाकुर जी महाराज कर्माबाई के घरां खींच जीमने पधारिया विक्रमी संवत 1615 में। जीवन जी डूडी की बेटी थी, 1638 में आपरा प्राण छोड़ दिया और मात्र 23 साल की लड़की 40 दिन ठाकुर जी की सेवा करी और 40 दिनां में 12.25 मण खींच जिमा दियो चार भुजा का नाथ ने। कितनी बड़ी पूरबली बात है यार, गर्व वेणो चाहिए। एकलो वे तो ताळी बजाणी कर्माबाई रो नाम लेन। धन्य है वा, धन्य वा कर्मा, धन्य वा कर्मा री भक्ति, कि जिण भक्ति रे आंगणा में म्हारो जन्म वियो। अपणे आप ने कणी कणी धन्यवाद देवो कि मैं कितो भागी हूँ कि म्हारो जन्म नागौर में वियो, जठे राणाबाई जैड़ा संत विया, कर्माबाई जैड़ा संत विया। धन्य है वा फूलाबाई, नागौर जिला में मांझवास गांव अमरपुरा कने। फूलाबाई थेपड़ियां थापने जाती और थेपड़ियां में भगवान को आवाज गुंजायमान कर देती। कितनी बड़ी बात है। वाह जी वाह, धन्य हो गए आप। धन्य है वा मीराबाई, भगवान प्रेमा भक्ति रे कारण ओ मेड़तो कीरो मीराबाई रो, दुनिया जाणे, आपणा गांव ने कोई नी जाणे, आपां खुद मेड़ता रो नाम लेवां। कने घणो छोटो मोटो गांव वेला, लेकिन पहली केवां म्हारो गांव कठे, मेड़ता कने, लोग सीधो केवे मेड़तो कीरो, मीराबाई आळो, बोले हाँ। अब मीराबाई जातोड़ा थाने कोई नरेगा में तो बांटन गया कोनी, लेकिन एड़ी छाप छोड़गा कि म्हे तो जावां, लेकिन म्हारो नाम जगत लेवे, एड़ो कर्म कर गया वे। कितना बड़ा भाग आज आपणा। महात्मा ने कहा, भाग बिना नहीं मिलता भली वस्तु का भोग। यार दाखां फळे बैसाख में जद कागला रवे गळा में रोग। कर्म चोखा वे, पी में घणा ही लोग है, बारे भी घणा ही खड़ा वेला, घरे भी घणा ही हूता वेला, लेकिन हगळा रे कर्मां में जागण को लिख्योड़ी नी। कोई चोखा भागी मिनख वे, जिरे राशन कार्ड में एक भी दागो नी वे, बे मिनख ही जागण में बैठा करे। ओ सूरां रो काम है। माता बहनों, ये हकीकत री बात है। अबार गेट रे बारला पाड़े कोई पिकअप खड़ी कर दो और मायनूं भगोला बांटणा हरू कर दो, गांव री हगळी लुगाई आ जाए। अरे भगोला बांटे है, ले जाए घरे हूती जगह रो, म्हारी दादी रो ही दे दे, डोकरी हूं आईजे कोनी। यार भजन की टाइम थोड़ो पाछो पड़णो पड़े, क्यों? ओ भजन रो धोरो बहुत दोरो झीले। यार झीलिया जका रा नाम धरती माथे अमर है। महात्मा ने कहा है, गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जेड़ा, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जेड़ा, अरे ध्यान लगावे तो धुरजी महाराज जेड़ो, नेम राखे तो नेमा जी महाराज जेड़ो, टेक पकड़ो तो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बणे तो सरण जी महाराज जेड़ो, अरे माँ बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जेड़ा, दासपणो करो तो हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान करे तो गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी करो तो कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणो तो अनुसया जेड़ी, सूरा बणो तो तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताळी मीरा और कालवाळी कर्माबाई जी महाराज जेड़ी। ए नाव अमर कर गया साहब। आपां हाल काई करियो? ई खेत की गायां बी खेत में घाली, बी आळी गायां बाढ़ी घाटी घाली। अर बठूं टेलीफोन करियो, 40-50 डंडा आवे जका धके तगाड़ दे तिलर रे कांकड़ में। क्यों, धके कोई बिदा में बायोड़ी है? आपां काई करियो? 10 रुपया गौशाला में देवां, पूरो राशन कार्ड बोलावां, म्हारा दादा रो ही भेळो बोल दे। अब दादा रो गंगाजल विया ने 3 साल विया, तो ही भेळो ही ठंडे ठंडे ने। साहब, कुछ करके जाएं। आप आए हो, म्हारो काम भजन गाने को नहीं है, मैं सिर्फ भजन के माध्यम से लोगों ने मार्गदर्शन दिया करां कि वो पैसो थारो सही जगह लागेला। बस, ओम ढिंगरा का उद्देश्य अलग है। मेरा उद्देश्य एक ही है, मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए, और मैं बचूं ना बचूं, मेरी गौ माता बचनी चाहिए। बस मेरा उसूल है। ओ लाल लंगोटो वाला हाथ में गोटो, लाल लंगोटो वाला हाथ में गोटो, लाल लंगोटो वाला हाथ में गोटो, लाल लंगोटो वाला हाथ में गोटो। थारी जय हो। जय हो। टाबर एक ही है घर में हो। शरीर ज्यादा तो गोटा को बोझ है, फिर ऊपर क्रेन लगा रियो है, हिटाची। हैं? हगळा बालाजी बणे ने सबने उड़ाना शुरू कर दे सुबह। हाँ भाई साहब, ये ऐसे पैर ऐसे रखो, ऐसे रखो। हाँ, आगे झुको, मने मत देखो, संजीवनी बूटी लाणी है। हाँ, ऊँट कंटाळो कोनी लेणो। बोलो श्री बालाजी महाराज की। लंका जा री सिया सुधि लाया, लंका जाए सिया सुधि लाई, लंका जा री सिया सुधि लाया, लंका जाए सिया सुधि लाई। ओ सिया राम जी रा, ओ राजा राम जी रा, ओ सिया राम जी का सारथी श्री बालाजी। हे सिया राम जी रा, राजा राम जी रा, सारे काज बजरंग बालाजी। जड़ी सरजीवनी लेकर आया, जड़ी सरजीवनी लेकर आए, जड़ी सरजीवनी लेकर आया, जड़ी सरजीवनी लेकर आए। ओ भाई लक्ष्मण जी रा, ओ भैया लक्ष्मण जी रा, भैया लक्ष्मण जी रा बची गया प्राण, बजरंग बालाजी। ए भैया।